मुबारक मियाश दा द मुहर्रम अल हराम कोम मियाश ना च द इस्लामी काल आगाज़ की अल्लाह करीम जल्ल जलालुहु दियो की च दा काल मुसलमानानों द पारा बिलउमूम और द पाकिस्तान द पारा बिलखुसूस द खुशहालो काल हुई दीन इस्लाम द उरूज और द कामयाबे काल हुई और द जुल्म व बरबरिया और द कुफरी निज़ाम द जवाल काल दे अल्लाह करीम जल्ल जलालुहु गर्द दगे नबी काल के दे रब्बिल आज़ाल तहरीक दा दखल महबूब द दिन द पारा अजीम तर कामयाबे नसीब और पदे वतन के चेचा लो रव या काल न द इस्लाम मखी निवली दी निज़ाम इस्लाम न परीक दी रब्बिल आज़ाल दे दग खलक दगे वतन नवरक सदरदानो मुबारक मियाशदा द हज़रत सैयदना इमाम हुसैन रदी अल्लाह तआला अन्हु हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम द करबलाए मुअल्ला हुज़ूर द गुलिस्तान द गुलुनो द शाहज़ादगानो द क़ुरबानो मियाशदा अवा गवरज़े द मुहर्रम अल हराम चिदी अगा हर वरज़ मुंगता द यो क़ुरबाने दर्स राकई द अज़ीमत दर्स राकई तासु अगा मौजू तकरीबन औरेदले दा चूँकि दास इत्तेफाक दे च द मुहर्रम अल हराम द इस्लामी काल आगाज़म दे नवर सरदा द अगस्त मियाश दा और अगस्त के तासु ता पता दा चकम 14 अगस्त 1947 के अल्लाह करीम जल्ल जलालुहु दगे वतन ला द अंग्रेज़ साम्राज्य ना आज़ादी वर खड़े वा और द लकुन मुसलमानानो द क़ुरबानो और द करोड़ों मुसलमानानो द तकलीफ़ुनो और मुशक्क़तुनो नबाद अल्लाह करीम जल्ल जलालुहु मुंगला दा वतन रागले दे चागे ता पाकिस्तान वही रब्बिल आज़ाल दे ता अबद ता क़यामत तल तरतला शाद व आबाद और जो सोग ददागे वतन अमन तबाह कई और सोग ददागे वतन अमन का नुकसान रसई और सोग पदे के द अगियार द पारा द मगरिब द पारा कोशिश न कई रब्बिल आज़ाल दे सरद आगी तबाह बर्बाद की और दा वतन दे अल्लाह ता क़यामत मखदज मक बांधे पड़कीदुन के बंदो आज़ादी चदादा योड़े लोए नेमत थे और ददे नेमत कदर चदे नो दाद कदरदान सरवी चसो कोई गिदा आज़ादे पर कदर बांधे चूँकि मुंग चदी मुंग स्तर के कुलाव कड़ी दी नो मुंग आज़ाद मुल्क के स्तर के कुलाव कड़ी दी नो मुंग सरागा अंदाज़ा न लगी मुंग ता चदा आज़ादे नेमत सोमरा लोए दे वो चकम असलाफ़ नो आगे खुद कुर्बाने वर कड़ी दी आगे खुद अंग्रेज़ खिलाफ जिहादू न कड़ी दी दे मुल्क ने अंग्रेज़ान विस्ती दी कैद बंद सौबतुने बर्दाश्त करी दी तकलीफ़ुने बर्दाश्त करी दी जेलुने तीर करी दी द अंग्रेज़ द काले क़वानीन मुकाबले करे दा दागी द सख्तो और तकलीफ़ुनो दागे दे रखोले मुकाबला करे दा अगी जलावतन करी दी नागी ता अंदाज़ा लगी चेरा आज़ादी सुमर योलवे सीज़ो नो आगी सर आज़ादे कदर हो तो उनके मुंगता खुदा से तैयार पर प्लेट के मिलाओ शो मुँह चिस्तर के कुलाव कड़े नो अल्हम्दुलिल्लाह जुमातु नमु मुँह को चिस्तर के पकम माहौल के कुलाव कड़े नो इस्लाम मो खल्क मुंजुनम कवल पा आज़ाद सरा अजानुन वे जै पज़ै बांधे जुमातु नमु और यह इस्लामी माहौल हो अगरचे इस्लाम नाफिज न हो माहौल इस्लामी हो दादा आज़ाद से कदर निश्ता चे आज़ादी सुमर लोए नेमत थे खुदा आज़ाद कदर कता सो थपोस कवे नो दा बद कश्मीर द मुसलमान न कवे चे सोक द टोपको द शपेलो पसायो के लग्या भी मुंजू न कई चाबाने द दो कालो ना कर्फ्यू लगी सोक अख्तर मुंस तनशी पर खौदले सोक चे कम दे आगा द आज़ाद नदा से महरूम शी चे इस्लामी अखदार चे कम दे द आगे द अदायगे द पारागत मुकनवी तपोस बचे कम दे दा फ़लस्तीन द मुसलमान न कवे चे आज़ादी सुमर लोए नेमत थे चे सोक द बैतुल मक़दिस के पचा बांधे रोज़ाना शैलिंग कीगी सोक बैतुल मक़दिस के मानजत नशी पर खौदे नो आगी तब ब्या अंदाज़ा द आगी न लगी चेरा द आज़ादी सुमर लोए नेमत थे मुंख पनिस बांधे खो आज़ादी सशे दे खोचे 14 अगस्ती मोटरसाइकिल ना सलेंसर उबासा हवा उग दुग दगा बाजे माजे रावाल और पुंग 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 और बदा आज़ादी दवल मुंग वतन आज़ाद शो याद साथे कदरदानो दादा आग शहदाओ दवीनु सर टोखे दी दादा आग शहदाओ चचा कोरुना दादा के वतन द पार पर खौदी दी दादा गी द रूहन सर यो बदतरीन मजाक दे द दे लांद नरावाला तरबान दे पोरे द सदर और द वज़ीर आज़म पोरे द 14 अगस्त पोरस बदयोन हम दावा नरे द यो कस न बम दावा नरे चागा पर ज़ुबान बांधे दावा च पाकिस्तान का मतलब क्या ला इलाहा इल्लल्लाह द यो न बम दावा नरे
कि सरकारी तौर बांधे शोगानी की अगम टोल द डांसुनो नडा की तब वे अल्ता पे इंडिया के द डांस इजाज़त न हो यौदा से वतन पकारो छिपागे के बबिया मुंग द डांस इजाज़त ही नो लिहाजा मुंगा वतन आज़ाद के द डांस द पारा या पे इंडिया के द मुसलमानों द पारा द जुमात इजाज़त न हो न मुंग बाल तजान लगट गट जुमातू न जोड़ाऊ पाकिस्तान के या पे हिंदुस्तान के चकम दे फिल्म इंडस्ट्री नवा न मुंग बबिया पाकिस्तान के दा जोड़ाऊ या पे हिंदुस्तान के चकम दे अस्पतालों न नो मुंग त ज़रूरत द अस्पतालों न मुंग बबिया चकम दे सकऊ पाकिस्तान के अस्पताल जोड़ो या अल तक के कॉलेजों न यूनिवर्सिटियाँ नवे स्कूल नो न दल तब कॉलेजों न यूनिवर्सिटियाँ स्कूलों न जोड़ो जक मुंग खुद पाकिस्तान मकसद सिर्फ दा गर्जो ले दे द पाकिस्तान तरक्कीम पदे के दा द पाकिस्तान मकसद हम रोटी दा कपड़ा दा मकान दे बस बल मकसद खुशता देना न दा रोटी कपड़ा मकान को हिंदुस्तान के मौजूद हो दा जुमात को हिंदुस्तान के मौजूद हो दा रेलवे निज़ाम को हिंदुस्तान के मो उमदार अंगे इज़्ज़तमंदो दा टोल चिकम मुंग सहूलतों दी द देना बेहतर अलताऊ द देना ख अलताऊ इंशाअल्लाह को मुसलमानों दे द पारा कुर्बानी वर कोला ची जमुंग पे हिंदुस्तान की पटी न हूँ और पर पाकिस्तान की वमुंग प्याज टमाटर करो जमुंग पटी भाई याद साथे कदरदानो दा करोड़ों न मुसलमानों ची कुर्बानी वर करे वागी खुफल तैयार कोरू न प्रेखाव दी अब बादशाह कोरू ने प्रेखाव दी और पलारा बांधे ब्याह सिकान उजै पजै दागी काफिले लुटकड़ी दी दागी पौड़ान दे दागी मैन दे ख्वैन दे दागी न चिकम दे उड़ली दी दागी पौड़ान दे दागी इज्जतों न तार तार कड़ी दी 70,000 मैन दो ख्वैंदो चिकम कौशवी दी शुमार शवी दी 70,000 मैन दो ख्वैंदो इज्जतों न दागी द प्लारान और दागी द रून पौड़ान दे तार तार शवी दी दा द हिजरत पर मौका बांधे सिर्फ द दे द पारा हिंदुस्तान के रोटाए नवा या सिर्फ द दे द पारा हिंदुस्तान के चिकम दे जमुं कोरू ननु दा कोई तैयार पर खौ दियो बल्कि अगी च दा कज़े न चिकम दे कुर्बानियां ने वरकोले और आप यलेदल और आतलल दागे शात यौ मकसदो अवाग मकसद च वाग नजरिया वा अग सवा नजरिया वा अग सोचो अग यो फिक्रो अग यो अकीदा वा अवाग आग नजरिया वा चिकुम नजरिए पयो रंग के पयो नस्ल के पयो खानदान के मदीने मुनव्वरे जानान मुबारक चिकम दे अग जुदा करो अबू लहब जुदा शवो अबू जहल जुदा शवो उतबा शैबा जुदा शवो अबू बकर सिद्दीक जुदा शवो उमर फारूक जुदा शवो अग नजरिया वा चिकम नजरिए द बदर और द हुनैन पमियंस के रोर दरोर सर जंगोले तरे द तर सर जंगोले खानदान सर जंगोले कि दे शात दग नवे नजरिया नवा नबिया को खानदानम यौवो वतनम यौवो रंगो नस्लम यौवो जुबानम यौवो ब्या द जंग जरूरत सो पदे वजह बांधे जमुंग असलाफ च जुदा के दल दा पर नजरिया बांधे जुदा शो कम नजरिया अग नजरिया च अग ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह कल च अंग्रेज वत दे मुल्क ना ढेर खलक कोसम पदे गलत फहमे की दी दा अंग्रेज जोड़े व मुज़ाकरात बांधे वते दे या दा अंग्रेज पर रेफरेंडम बांधे वते दे या दा अंग्रेज च दे न दे पर मुजाहरों पर एहतजाजुन बांधे वते दे फयाद साते कदरदानो कि तारीख रावाले तारीख न पर तारीख के दा आयादी अंग्रेज न पर एहतजाज वते दे न पर रेफरेंडम वते दे न पर मुज़ाकरात बांधे वते दे अंग्रेज च वतले दे दाद जिहाद फी सबीलिल्लाह पर जज्बा बांधे वतले दे आ मुसलमान च एहतजाज द कुफार खिलाफ च मुंगा दा एहतजाज को च शाबत च कम दे सो का तो कश्मीर पर एक दा और कश्मीर आज़ाद का याद साता इज़्ज़तमंदो दरे यो कालोना करारदादुनम मौजूद दी करारदादुनम मौजूद दी एहतजाजुनम कीगी नवे नवे गाने रिलीज़ कीगी हर काल पागे बांधे करोड़ों रुपए में खर्च कीगी उमदारंगे पवर्दे के में एहतजाजुना कीगी बगैर वर्दे में एहतजाजुना कीगी और 12 न 12:30 पूरी पनवर बांधे उधरे दलमशता दाहर योशे आजमाओशो वो कलंदर लाहौरी फरमाई चदा हिंदू दे पदे बांधे न पोएगी जोर बाजू आजमा फरियाद न कर सयाद से कि आज तक कोई कफस टूटा नहीं फरियाद से अवई जोर बाजू आजमा दादा खपल लासुन ताकत आजमाओ का कमा मरगे चित कला पदाम के गेरशी नो दा मरगे पर फरियादुन बांधे दखकारी न आज़ादी की चखकारी त फरियाद की माँ प्रेदा बल्कि कदम मरगे पर के चिकम दे ताकत हुई और दादा में उशला ख्वाजाद बशी क पंजे मजबूत वे और जान दाम न खलास को
او वे वाले तरता के आज़ाद अशवा खो आज़ाद बशी कदा सहर न मकाम पर फरियाद की फरियाद बानेदान आज़ादी की जोर बाजू आजमा हमेशा चिद कुफार खिलाफ मुसलमानान फतह मुंदलेदा कामयाबी मुंदलेदा कदा पाकिस्तान मारज वजूद के रागले दे याद साथ दाद दे मुजाहिदीन दे जहाद पर जज्बा बांधे रागले समो ख्याल ले कदे इमारत इस्लामी एहतजाजु न कोल दी बदी दुनिया ला शिकस्त वर कड़े वे कि दे वेले वे ना मुंग द टोपक पर जय बांधे च कम दे द आदम तशद्दुद पर फलसफा बांधे उदरेगी नन सबा द आदम तशद्दुद फलसफे द ढेर परवान चढ़ावेगी कना च दा यो बेहतरीन फलसफा दा अब या शायरान च दे नागा वे च न जमा द बची पलास के बटोपक नी कलम बई न ला चा वेली द कलम न इनकार चा करे दे वो च कला न मुसलमान द लास न टोपक लरे करे दे अब अगर द टोपक नफी करे दा द अक और रज न मुसलमान दा द पस्ते और द जवाल पर तरफ माने वर रवान शवे चिकुम हदीस के ता फरमा सिलाह हुलियतुल मोमिन व दा सिला चदा दा द मोमिन जेवर दे खजा च संगा व कालो बांधे खैस्तखकारी बंदा मोमिन मुसलमान द जिहाद पनियत बांधे द खपल रोर और द खपल मुसलमान द सर और रानोल पनियत बांधे ना द खपल दुश्मनों पनियत बांधे ना चिज़त वे टोपक दे द पारा गर्जो मो तमाचा चिज़ा पे दे बल बांधे खपल बदमाशी स्वरा कम और या पे ज़द दे बल कोर और आन कम दा खुखारा देशगर्दी दा खुखारा फसाद दे द देना दे अल्लाह मुंगा मुसाती जमुंग नस्लुना मुसाती वो चिकल मुसलमान द जिहाद ना इनकार करे दे और द जिहाद द नियत मान दे चिको वसला मुसलमान सरबवा द मुसलमान जेवर बा मुंग तखपल मशरान वही च बाबाजी से मुबारक कला कश्मीर की जख्मी शो द आशिक सादिक कला कश्मीर के पदे मरे बांधे वो लगे दो और गरनेट बांधे आखिरी मोर्चवा अवगे की सिकानू अवगेला सो कम न वर्तल दाश के सादिक सिर्फ द यवल सो मुजाहिदीन सर अक्का मोर्चा आवाज सर करे दा और चिकल आगे के आखिर के आगे बना गरनेट रहू इश्त बाबाजी से मुबारक जख्मी शो व जख्मी हालत के बाबाजी से एबटाबाद अस्पताल तरह डले शो एबटाबाद अस्पताल तरागे माद जाफर खान अजी साहब नदा वाकया पदखबल वगुन बांधे और दलेदा जाफर खान अजी साहब वे चकल अस्पताल के खौदा इलाज शुरू शो डॉक्टर रागे डॉक्टर रागे नो बाबाजी मुबारक च पकोम बेड के प्रोतो पागा बेड के बाबाजी सर खपल टोपक हम प्रोतो कम च नान ऑटोमेटिक टोपक बो यो लस डज वर्ता हुई यो डज बो का बिया बे लोड का बिया बबल डजो का पखवाने टोपक के दक का टोपक बाबाजी से मुबारक सर प्रोतो और द बाबाजी से वो स्तर के पटे हुए जाहिर खबर था डॉक्टर हो अस्पताल हो या डॉक्टर चरा गए कल चेकअप का न चदा से हो कतल आगा टोपक था विदा से बेदा बाबाजी से मुबारक लाश प्रोतो विदा से गले शांति अगर टोपक के दा से और आवाई गस्त मतलब एदा हो चदा से चाला वर्क हम चदा टोपक चरता संभाल का विच संगत नागा टोपक राख का बाबाजी से मुबारक पे डायरेक्ट लाश के खौदा बिस्तर के कोलाव करे अब ये फरमाइल च ना ना दा टोपक बमा सरों पदे बेट की प्रोतवी चिकला दगा सिवून ब्या प यवोला सो कसानो बांधे तर श्रीनगर पोरे इलाका फतह कयो द श्रीनगर पर दरवाजा बांधे दस्तक कोई टोल कश्मीर फतह कीगी टोल कश्मीर फतह कीगी खो मुज़ाकरात बाने दरिया या काल न यो इज्जम फतह नशो बल्कि उल्टा चिकुम जे मकबूजा दे आगे न आज़ाद नशो नोरम रागेर शो खुच यो सिर्फ चिकम दे जिहाद फी सबीलिल्लाह जज्बा 465 मुजाहिदीन वर सरदी श्रीनगर पोरी दी हत्ता चिद दिल्ली पर रेडियो बांधे बाकायदा ऐलान कीगी द दिल्ली पर सरकारी रेडियो बांधे ऐलान शो च फाल ऑफ श्रीनगर यानी श्रीनगर जमुंग दला सलाड़ कुछ कल शात न ब्या बैकअप न शो वसलर न रसे अदा गद्दारे द पखवान शुरू दी न ब्या मुजाहिदीन रो ब्या रा वापस शो गजा की चुन के ब्या आगे द बरकरार सातलो द पार सुखनो दो म्याश दे बाबाजी मुबारक द महदूद कसान सर प महदूद वसाइल की पवरो की तेरी कड़ी दोमरा सुखनो आसुना कोल चशान राश मुंग दाजे फतह करे दे बस संभाले के इज़्ज़तमंदो दा फलसफी चीदी दा इस्लाम फलसफी नदी इस्लाम फलसफा दा च द कुफार द पाराबा तुर पलास मंद मैदान के उतरेगी इस्लाम फलसफा दादा च वअइदु लहुम मस्ततातुम मिन कुव्वा व मिन रिबातिल खैल तुरहिबून बिही अदु वल्लाहि व अदुवकुम इस्लाम फलसफा दादा च दागी द पार जान तैयार साता दे इस्लाम फलसफा दादा च मदीने मुनव्वरे जानान मुबारक दुनिया न तशरीफ उड़ी मीरास के नोर माल योम न पाती कीगी अलबत्ता यो लस्तुरी चकम दे प देवाल बांधे फरे वरे प्रति दाद इस्लाम फलसफा दा कदरदानो सलाहुद्दीन अय्यूबी दुनिया नजी सलाहुद्दीन अय्यूबी दुनिया नजी दुमरम और सर माल और दौलत नो च सिर्फ यो जले पे इस्लाम जर्नेलान दासियू
د اسلام چې کوم جرنیلانو حقیقت کې جرنیلان چې د اسلام هغه داسې نو چې دا غوي چې کوم دی 400 کناله کوټې وي او پاغه کې داغي فارم هاوس وي او پاغه کې داغي مزه او چرچې وي او بیا په بهرو ملکونو کې پورا جزیره وي د اسلام جرنیلان چې وو هغه په دې انداز باندې چې ټول عالم کفر خپل قدمونو لراوستو خو دومره پیسې ورسره نه وي چې نه په ټول عمر کې حج کړي دي نه په ټول عمر کې عمره کړي ده صلاح الدین ایوبی په داسې حالت کې رخصتیږي چې نه حج کړي دي نه عمره کړي ده څومره به د زلار مانو چې کاش چې د خپل جانان وطن ته لاړې کاش چې ما د خپل محبوب وطن ولیدې او چې کله دنیا نه رخصت شو نو دومره پیسې نه وي چې د مبارک کفن په شوي وي مسلمانانو ورله چنده کړي د لپاره کفن کړي دا عزتمندو دا د اسلام جرنیلانو نو بیا عالم کفر دغه سره لرزاوي د صرف د دې د نوم نم صرف د دې د نوم نم چې کم دی هغه سو هغه په لرزا باندې ولې عزتمندو دا د اسلام مزاج دی چې کله مونږ دا شی پرې خو د اغیار دا شی خپل کو نو ورشه وګور هغې ټول څه چلو کو هغې ټول مسلمانان د قرنګې په پنجو کې بند نیولې دي دومره موټې اسرائیل دي دومره موټې د یو پېښور عمر آبادي نه ده د یو پېښور عمر آبادي نه ده مګر په ټوله دنیا باندې حکومت کوي ولې کوي لږ د اسرائیلو تاریخ وګورئ د هغې زنانه هم ټریننګ یافته دي هغه ته داسې زنانه او داسې سړی نشته د هغې دپاره دا ضروري ده چې هغه به ټریننګ کوي هغې سره به ټوپکي هغه ماشوم به ټریننګ کوي هغه مشر به ټریننګ کوي هغې سره به چې کوم دی سب مکمل به ځان تیار ساتي هغه مسلمانانو چې کوم خپل د دوی اسلام ورته څه پرېښودي و هغې لرې وغورځول او بیا د نن زمانه شاعران الله دې پناه راکړي دا یو بل ټرند چلیږي په سوشل میډیا باندې دا فلانې دی او دا ډینګلې دی چې د چا د ټولو نه زیات ببر ویښتئ چې څوک د ټولو نه زیات چې کوم دی سوي هغه د ټولو نه زیات هغه د پښتو هغه دغه دي داسې پیش کوي چې دا یو تڼی دې ځای ته راغلی وي دا یو پنسۍ دغه ځای پورې راغلی وي او بیا چې کوم دی ګډې وډې وایي کله ملا پسې کله اسلام پسې کله جهاد پسې نو هغه د ټولو نظر چې کوم دی مشورېږي بیا وایي دی رښتیا وایي دې څه وایي رښتیا وایي رښتیا نه وایي دی د اغیارو ایجنډه باندې دی ځکه زر مشورېږي په دې وجه باندې قدردانو یاد ساتئ دا ټولې خبرې چې دي دا تمهید درته ځکه एकदम چې دا پاکستان جوړ شوی چې و د دې دپاره نه و بلکې د پاکستان دپاره چې قربانۍ ورکولې صرف د دې دپاره چې مونږ له یو داسې وطن پکار دی چې په هغه وطن کې به سکه او نظام د مدینې منورې د جانان مبارک چلیږي په هغې کې به نظام اسلام وي په هغې کې به د اسلام زرین اصول نافذ وي د هغې په کچرۍ کې به هم اسلام وي عدالتونو کې به اسلام وي د هغې ججان به هم د اسلام بچي وي اب د اسلام او د قرآن باندې فیصلې کوي مگر افسوس دا د عزتمندو چې وطن خو آزاد په دغې نوم باندې شو قربانۍ خو په دغې نوم باندې ورکړې شوې او داسې قربانۍ ورکړې شوې ما د هریپور په جیل کې هغه چکی لیدلې دا چې په کومه چکی کې دی عاشق صادق په 1930 کې 1930 کې چې کوم دی 3 کاله تیر کړي دي هغه چکی ما لیدلې ده په خپلو سترګو باندې او په هغې دی میچنې وړه کړي دي د روزانه په بنیاد باندې ما ته هلته کسان ووي چې داسې قایدین به او مشران به په هغې باندې به غنم نه وړه کول په هغې باندې به سره مرچکي وړه کول تاکہ د دوی چې کم دی سترګو ته د دوی سینې ته د دوی ټول چې کم دی دا نظام د دوی سکی دا مکمل طور باندې ډیډ کی دا ختم کی د عاشقانو 3 کاله چې کم دی هم په دغه میچنې وړه کړي دي مګر ګیله شکوی نه ده کړې د خپل مشن نه رستو شوی نه دي دا نه ده چې 2 ورځې تیري کې په 3 ورځ باندې جج ته خپله ملا ښیي چې زه یې والیم او زه یې ټکولیم دا نه ده چې 2 ورځې تیري کې په 3 ورځ باندې اعتراف جرم کوي داسې د الله پاک یو عجیبه نظام دی چې چا کمې کمې اصطلاحګانې چې چا څه اصطلاح رایج کړې وه او جوړه کړې وه په مکه اصطلاحګانې الله په ټولې په هغې باندې راولټه کړې دا د سافټویر اپډیټ والا اصطلاح چې وه دا د موجوده کم سابقه چې د حکومت رایج کړې وه دوی به چې کم دی څوک ګیر کړه نو به سافټویر والا اپډیټ کوي څه والا اپډیټ کوي سافټویر والا اپډیټ کوي دا الله رسول کرم ته وګوره چې د تحریک په زرګونو خلک مشران کشران بوډاګان سپینګیري علما گیر شو راخ کلی شو والی شو وټکولی شو ګیرې ته نه چې کوم دی راخ کلی ویښتې ته نه کټ کړل وال ټکولې ورسره وکړل او همدارنګې قید تنهایي کې خو د چا سافټویر هم اپډیټ نه کړ هر یو چې راوتی دی د لبیک په نارو باندې تلم دی او د لبیک په نارو باندې راغلم دی هر یو چې راوتی دی الحمدلله دننم د جیل خلکو ما ته وې زه 13 اولني ځل چې لاړم ما ته وې جس تاسو نه وړاندې دلته کې 3.5 400 خلکو کسان راغلي
وی تاسو څنګه چلې مې زره ټول اخیری ما پدې کې وی تاسو نو وړاندې راغلی خو دا ټول جیل په مخ راغسته مې څنګه په مخ راغستو رانی کول وی نه سحر به غرمه به ماقام او د لبیک چغه به وهله د خدای قدرت ته وګوره روزانه ویانو باندې کسان راځي روزانه په بنیاد باندې 500 شپږ کې نه او هغه وایي زه پوه شوی نه یم یعنی روزانه په بنیاد باندې سافټویر اپډیټ کېږي د روزانه په بنیاد باندې مې دا د هغه رب لا یزال د هغه چې کوم دی څه دی هغه کرم دی هغه باباجي مبارک به چې کومه جمله ویلې وه چې دومره ظلم وکړی چې بې سواله برداشت کړی شي ځکه د ظلم نظام چې کوم دی دا نه چلیږي ظلم دی چې دا د حد نه سیوا شي اخر ختم شي میټاو شي چې کوم ظلمونه د موږ سره کړي نن په خپل باندې وزیر اعظم سابقه هغه لګیا دی چې کوم دې څه کوي امقا فریادونه کوي دا په کم نظام کې دی چې پچا باندې ورشه بغیر د وارنټ امه دا ستا په حکومت کې شوی دی د ټولو نه زیات شوی دی دا په کم نظام کې دی چې ته چې کوم دې سړی هم داسې غیر کا وایزا او اغوای کا مې دا ستا په حکومت کې شوی دی د ټولو نه زیات شوی دی په زرګونو دی کړي په زرګونو دی کړي یو واقعا نه ده شوی یو زنانه غیر شوا مونږه مخالف یو د ظلم چې داسې ظلم وشي چې مثلا به کسوره بیا د زنانه خپل یو خپل چې کم دی باباجي مبارک مونږ ته یو ځل داسې خبر او شو زمونږ امیر محترم ته چاوي جی وی فلانه پتا پس خبرې کړې دی یو زنانه دا د سیاست کې امیر محترم ورته خبردار کچام جواب کو خبرني وی زنانه ته زمونږ طرف نه مکمل طور باندې امن دی هغه وجه دا چې باباجي مبارک ویلیو چې بس زنانه دا د عزت په خپل ځای باندې دی دا د هر څه عزت ولا جواب نه ورکو دا زمونږ چې کم دی د مشر سبقو مونږ هم د دې مخالف یو خو چې د کوم سید خاندان زما د جانان خاندان دومره معزز خاندان په هغې ساداتو په کورنۍ باندې ته د شپې شپې ورغلې او د ساداتو د کورنو د هغې حیادارو بیبیانو لپټې ته راښکلي دي گویا کې هغه د دې ملک نه و یا هغه چې کم دی د دې ملک باسیان نه و چېرته د انډیا او یا د اسرائیلو نه راغلي وو عزتمندو دا الله کریم او دام درته وایم چې دا انتقام نه دی دا آغاز دی انشاءالله انتقام د دې ډېر بدتر دی د الله په کرم سره چا چې د حضور در خاورو تم سپک کتلی دي باباجي مبارک به فرمایل زما ګیره سپینه شوه خو ایمان نه دي کتلی چې هغه بد شوي رب لا یزال په دې دنیا کې م ذلیل کوي خامخا په دې دنیا کې م ذلت خامخا مونږ باندې الزامونه لګول د انډیا نه ورته څه کېږي فنډینګ کېږي نو مونږ وی باباجي مبارک خو ښکاره چلنج ورکړو چې انډیا خو پرېږده چې د دې مشن چې کوم مقدس مشن دی په مونږ باندې تر قیامته پورې یو روپۍ هم ثابته شوه چې مونږ د اغیارو نه د اسلام د دشمنانو نه اغوستي نو که زه نه ومه او زما قبر و نو زما جسم بهر ته راوباسئ او زما جسم په ډیران باندې واچوئ بیا زما باندې د ګلونو قابل نه یم چې زما په قبر په ما باندې ګلونه واچوئ الله کریم جل جلاله څنګه د هغې بدلې اخلي ځکه قدردانو د اسلافو خپل ژوند چې سبا کړی هغه د دې ګنده نظام دپاره نه سبا کړی بلکې انګریزان چې د دې ملک نه ویستي وو چې موږ له به یو داسې وطن پکاري چې په هغې وطن کې به سکه او نظام د مدینې منورې د جانان مبارک عاشق صادق به فرمایل مونږ خو له تا نه پاکستان غوښتو قرآن دپاره چې په قرآن نشي رڼا دا پاکستان به څه وي او چې د قرآن قانون خوښ په خپل وطن کې نه وي چې دا ظالم هم شیطان نه وي نو شیطان به څه وي او چې قرباني شي د محمد مصطفی په اسلام د محمد امین په زړه کې نور ارمان به څه وي لہذا قدردانو مونږ سره قدر نشته مونږ ځکه وایو جوړ د موټر سایکل نه چې سلنسر وباسې نو د ازادي دا شوه چې مونږ به شکر ادا کوو په دې باندې که مونږ د هغې اسلافو ژوند کتلی وی نو بیا به الله ته سر په سجده وی چې خدایه د دې نعمت قدر مونږ څنګه وکړو دا پاکستان چې نن ورځ په ورځ ډوبېږي د هغې وجه دا ده چې پاکستان ناشکري کوي دا ملک د اسلام په نوم جوړ دی اسلام پورې ټوکې کېږي د اسلافو قربانۍ د اسلام په نوم باندې ورکړې وې او داسې قربانۍ وې زه اوس هم د باباجي مبارک د هجرت اشعار چې ګورم قسم دی د انسان د دې زړه نه ورسره هم وینې وساسي چې کله دا مبارک 3 کاله قید شو او 3 کاله قید پس راخلاص شو نو راخلاصېدل هم داسې نه و چې زه اوس خپل کور ته ځه راخلاصېدل یې دا و چې په دې وطن کې د ځای نشته ته جلا وطن یې زه بل خوا ځه نو 11 کاله یې پې جلا وطني وخېژوله څومره کاله 11 کاله خلک وایي که نه پښتو متل وي په خوله یادېږي 11 کاله یو عمر دی 11 کاله په جلاوطنی وخېجوله جلاوطنی دا شوا چې خپل ملک نور نشي اوسېده دا مبارک افغانستان ته لاړه بر صغیر پاک و هند کې نشي اوسېده افغانستان ته لاړه او د افغانستان د سرزمستان نه
د افغانستان نه چاته موت آته احساس نه کېږي چې ما د دې کور نم په ظلم باندې وباسه، زما به څه حالت وي، زما به څه حالت وي. دا د خپل وطن نه په ظلم او زبردستۍ باندې وباسه. افغانستان د ځمکې نه بیا چې کوم دی سوې سوې نارې والي دي په خپل وطن پسې او فرمایلی دي رب د خالق له غدار مکار ظالم دشمنه وطن خوږ وطنه ستا خورې خس ما ته خوشبوئی دي له خوشبوئی سمنه وطن خوږ وطنه او هېرېږي مې نه په وړو سترګو مې یې لیدلې وطن ډېرې ښکلې قدم نجس د غماز لرې کړه رب ستا له تنه وطن خوږ وطنه که مې فرشونه سل تر اړخه د کم خواب خواره شي په صد آداب خواره شي ماله آرام کله راځي بې له تاجان وطنه وطن خوږ وطنه او آبادوم به دې په هر تدبیر چې کېږي زما زړګې خوږېږي زما ستا آبادول په ما فرض شوي دي له خپل سختنه وطن خوږ وطنه ستا آبادول په ما فرض شوي دي له خپل سختنه وطن خوږ وطن او خواږه یاران که د وطن ګیلې د ناس کوینه له محمد امینه د معذوری عذر یې پیش کړو له شیرین دهنه وطن خوږ وطنه ځکه قدردانو د دې وطن قدر پکار دی په دې وطن کې چې اسلافو کومې قربانۍ ورکړي دي او کومه مینه کړې ده هغه د دې دپاره نه ده کړې چې زمونږ به په دې کې مزې چرچې وي زمونږ به جایدادونه وي بلکې هغوی چې د دې وطن سره مینه کړې ده د دې دپاره یې کړې ده چې په ټوله دنیا کې دا واحد هغه اسلامي ملک دی د مدینې منورې جانان چې د مدینې منورې د ریاست او د سټیټ چې کوم بنیاد یې ښودلی و هغې په اسلام باندې یې ښودلی و د هغې نه پس که په ټوله دنیا کې په نظریه باندې یو ملک دی چې د هغې شاته رنګ نشته نسل نشته څه د جغرافیایي حدودو خبره نشته د هغې شاته چې کوم دی قومیت او لسانیت نشته د هغې شاته صرف اور صرف نظریه ده نو په ټوله دنیا کې هغه وطن زمونږ او ستاسو دغه خوږ وطن پاکستان دی ځکه قدردانو دغه ملک قدر پکار دی د ازادۍ قدر پکار دی ازادي چې دا ډېر پتنګ راغلی ده ما په دې سوشل میډیا باندې د یو بابا کلپ کته او یقینو کې هغه کلپ ډېر زیات چې کوم دی څه دی دردناک دی هغه بابا چې دی هغه خپله واقعه کوي چې کله هجرت کېده نو زه د 4-5 کالو ما زه ماشوم وم او زه چې کوم دی د خپل مور او پلار سره زما مور او پلار په هغې خلکو کې چې چا هجرت کو وایي موږ را روانو زه د خپلې مور سره په غېږ باندې وم وی په لاره کې چې کوم ځای کې مونږه قافله وه وایي قافلې له خبر راغی چې انګریزان چې دي په دې سوري دا اندوان سیکان چې دي نو دا سیکان څه کوي دا حمله کوي په څه باندې په دې قافله باندې حمله کوي وایي چې کله دا خبر راغی چې سیکان په قافله باندې حمله کوي نو زمونږ مشرانو د خپل منځ کې صلاح وکړه وایي هغې وایي چې په قافله باندې چې کله سیکان حمله وکړي نو ځوانان شهیدان کوي او زنانه چې کوم دی هغه څه کوي د هغې عزتونه لوټ کوي او د دې مشرانو په وړاندې لوټ کوي نو چې زمونږ په وړاندې بیا د دې زنانو عزتونه لوټ کېږي نو مونږ به داسې وکړو چې مونږ به د دې سیکانو مقابلې ته مخکې وځو نو زمونږ دا زنانې ټولې خپلې زنانې راغونډې کړې او دې زنانو ته یې ویې چې داسې چل دی چې سیکان چې کوم دی را روان دي حملې دپاره مونږ وله مخې له ورځو او مونږ چې کوم دی د هغې د حملې مقابله کوو نو که مونږه تاسو ګورئ مونږ ته که تاسو د نعره تکبیر اوازونه واورېده د الله اکبر اوازونه واورېدل خو موږ له به الله فتح را کړي بس صحیح ده او که نه تاسو د هندوانو د سیکانو اوازونه واورېدل او موږ شهیدان شوي وو نو یو غټ نیر به یې ده نو موږ ته ویې چې تاسو د دې په غاړه باندې ودرېږئ او چې څنګه پته ولګي چې موږ شهیدان شوي وو نو تاسو به سره د خپلو بچو چې کوم دی دغه نیر ته ور ټوپ کوئ نو ځکه نور څه نه وي کم از کم عزتونه خو به بچ شي عزتونه به بچ شي نو دا بابا وایي زه د 4-5 کالو ماشوم بچې د خپلې مور په غېږه کې ومه د خپلې مور په غېږه کې او زما مور د اوبو په غاړه باندې ولاړه وه او شاته یې کتل په دې انتظار باندې وه که چېرته اوس زمونږ مشرانو شکست وخوړه یا یعنی زمونږ مشرانو شهادت بیا مونده چې زه د خپل د دې زوی د خپل د وجود د قطرې سره دی اوبو ته ورټوپ کړمه او دا خپل بچی هم بچ کړمه د دوی د ظلم و ستم نو خپل عزت هم بچ کړمه په داسې حال کې دا وطن آزاد شوی دی وی لږ وخت پس مشران راغلل چې دا افوا وه او څوک شته دی نه وي په داسې حالت کې هجرت شوی دی په داسې حالت کې زموږ مسلمانانو هغه چې کوم دی هندوستان پرېښودی دی پاکستان ته هجرت کړی دی نن افسوس دا دی چې 74 سال نه هغه ملک پورې هغه ملک کې په هغې نظریې پورې ټوکې شروع دي کومه نظریه باندې چې آزاد شوی دی هغه پسې پش ده
और लग्या दे द रोटी कपड़ा मकान शप पसेन खते दी खलक चगम दे द चा हिमायत कई सिर्फ द रोटे द पारा कई द जॉब और द नौकरे द पारा कई द किलियो द कुसे द पारा कई द ट्रांसफार्मर और द बिजली द पारा कई न चिकला नजरिया प्रे खो देशवा निज़ाम प्रे खो देशो नो गोरे इज्जतमंदो बिजलेम दगा हल शो द ग्रानेम दगा हल शो गरीब गरीब तर शो मालदार मालदार तर शो हिंदुस्तान मशरान दी दरीनिम सवा कनाल कोरुन की उसीगी गरीबानानो के 10% द फुटपाथ द पास शपे कई कोरुन एम निश्ता द बिजले बिलु न सुक नशीवर कवले हर सड़े हैरान दे जो खुदाया दे खपलो बचो लबा रिजक संग वर कवमा सहर में यो मैसेज कतो यो सड़े दे द फैसलाबाद मलगरी ते मैसेज करे दे वे खपल बची मड़कोमा और खपल जानम वजनमा ईदी वाला तब है जमा चिकम दे द कफन दफन इंतजाम होगी अभी जमा द खोर का सामान पाती दामा मगी लवर के जनोर दे खपल बचोल रिजक नशम वर कोले जवल रोटे नशम बराबर होले वाले इज्जतमंदो ददी वजना छि मुंगा का निज़ाम पर खौदो पकोम निज़ाम के जद व अमीरुल मोमिनीन पखपल उगा बांधे बोझे रौड़ी और गरीब ते पखपल उगा बांधे पखपल कोर के एक दी मुंगा का निज़ाम पर खौदो पकोम निज़ाम के जालिमाना टिक सुननी उस वर पसे द बजट न पस मिनी बजट रा रवान दे पागी के नोर टिक सुना दी मुंगा का निज़ाम पर खौदो अवा का निज़ाम पर जय बांधे चिकम इस्लाम निज़ाम मुंग लगवारा कड़ो च द गरीब ने टैक्स ना गस्तो द गरीब सरमने चिकम दे अगे सरमने तना नविस्ता द मालदार ने अगस्तो द ओशरो ज़कात पर सूरत के अगस्तो सिर्फ 2% है अगस्तो गरीब ले वर्को अगर निज़ाम परे खौदो च पखम निज़ाम की उमर इब्न अब्दुल अजीज पदरे काला के द अतो सुबह न ज़कात वापस रागले दे च दे मुस्तहिक सोक पाते न दे वजह दादा कदरदानो कन्नम मुंगा उतासो ददे रोटे ना ददे गंदा सिस्टम ना च माल बदा कई त निज़ाम सही का वल्लाह के वर पसे पलार की जलील शे वल्लाह के वर पसे कतार की जलील शे वल्लाह कत द यो टास पर मर्द पार खपल नजरिया खर सके चिता निज़ाम निज़ाम इस्लाम तजान उस पार द हर सब अल्लाह ताला पर इज्जत बांधे खपल कोट की दर कई इस्लाम ब्याता ब्या रोटे न प्रीक दी इस्लाम ब्या ताला पयो टोपक बांधे खपेब लखपे द टोल दुनिया बांधे और दागी पर ताकतुन बांधे द बीबावन खिलाफ ताला पयो कलाशन कोफ बांधे ब्या कामयाबी दर गई इस्लाम ब्या ताला द टोल मुहलिक हथियार चटोल दुनिया मुखालिफ शवा दाग चिकम दे द खपल गावन हालत गोरे इमारत इस्लामी दुनिया मुखालिफ शवा वो कागी वेले वे चना ना ना मुंगम दे निज़ाम के दा से कहू मुंगम दी त सर टिटऊ मुंगम IMF तक पल सर टिटऊ मुंगम दा चलू गुना ना अगी हुए चमुंग दे इस्लाम पर ताकत बांधे उदरीगु इस्लाम द टोल दुनिया ला शिकस्त वर्क खपल बची च कम दे फतह याब गर्जवली राजे कदरदान च नंद आजम को च ददागे 14 अगस्त ददागे आज़ादे च कोम आज़ादी जमुंगा असलाफो हासिल करे वा आगा आज़ादी जमुंग न सलब शवा मुंग दागे न पस गुलाम दर गुलाम शो मख के दयो गुलाम उस द ढेर गुलामान शो राजे कदरदान हो च ददागे गुलामैन द निजात द पारा मुंग द खपल ज़ात द पारा फैसला को च मुंग बद कम खलको आगा खलक चागी तरस पोरे दे इस्लाम द निज़ाम जगह कदरी न वाला आगा खलक च इस्लाम पर नुम बांधे द हर वक्त ज़ालिमानो द जाबिरानो ते सरुन टिटनी वली ना ना कदरदानो इंशाअल्लाह मुंग बखपला फैसला को च मुंग बा द 14 अगस्त पर द औरज बाने दा अज़म को दे शुहदाओ द विनु सरब द अज़म को च मुंग नूर पर उसूल बांधे द इस्लामी निज़ाम द पारा पदगे वतन के खपल जुन सबा को इंशाअल्लाह और कल इंशाअल्लाह ताला दा ताकत अल्लाह जमा उस्ताद लास के खौदले दे कमुंगा वो गाड़ो दा जमुंग पलास के दा फैसला दा कि अल्लाह ब जमुंग तकदीर बदल की और कदा से नवी शपौरज बतीरीगी न पाकिस्तान तकदीर दा से न बदलेगी दुआ दा रब्बिल आज़ाल ना कि रब्बिल आज़ाल द पाकिस्तान तकदीर बदल की अब अल्लाह करीम पदे वतन के हकीकी मानो के द इस्लाम रणा रावली